छोटी मोटी गौआ के पतरी नदिया जी हम अपना देवर जी के छोराइब का कनमा जी हम अपना देवर के छोकने बकू कनवा रही छोरा अरे जे खोल देबी का नदी किनारे जाके पूजा पाठ क के एकरा बाद खोलाई कखन जाता है कखन छोरावे कखन छूट जाए तब ना छचैबो पलंगिया हो पलंग छचावे सीख ले बल नहीं हां चोली खोलियो ये कुल पूछल चलो भौजी मने तो हाथ चोली खोला के तो ओकर ना खोले आई पगला के रखले बाड़ू पतो बाड़ू हमार हो हैं पेट दुखा लागल हां गब हो सास माई का हां गब हगल सटका ले आ कखन छूट जी त दिन भर हगल करे लागत कि हमारे सोहागरा हमारे पलंग हचका एक बका हमारे हमा गाज लांगन में ए भोसड़ो चार दिन पानी बाटे जा होनी ह के जल्दी आव होने हां चलो हो न वो बरिया ए नवा बरे ढेर खाती आइल बहू कि तोरा के हगावे आइल बा जा तुम के ले के जाई कोनो शुभ काम में तू आ जालू और शुभ हमार हो जाला कखन छोड़े कि तोके हगावे चली जो जागले जे पानी बाटे जो बिना हमारे ले जहां को कौन छोड़ नदी में धकेल के मार हमें जे ताकत तनी ना त नदी के किनारे आ जी देरी होई त देखले ना बबुआ माई भौजी के लिया ले भौजी के लिया इहे त बा भौजी के कखन छूटल ना हगवा से आ गल गाड़ प सड़िया सरर सर के हमार पिया सड़िया सरर सर के हमार पिया सड़िया पहिर हम सड़कों पे गईनी सड़िया पहिर हम सड़कों पे गईनी ड्राइवर देखी देखी तर से हमार जिया ड्राइवर देखी देखी तर से हमार जिया हम तो पगला गई भोसड़ी पता ना कहाँ चल गई मैदान करे गई से कि घूमे गई यार अरे कहाँ बस आई लबे तू कलह कि 4 बजे बस आवेला बताओ 4:05 हो गई अबे ले बस ना आइल नहीं पुलवा पर खड़ा है ना ठीक बा तो 4 बज के कहाँ हो गई कहाँ जाए कहाँ जाइब रउआ हम ही जानतनी कि कहाँ जाइब कहाँ से आवतनी एक कनवा घाट कवन हो ककनवा घाट ककन छोरा के पलंगिया हचकेला न उलावा ककनवा घाट बाटे बनारस में अरे हमरा के छोड़ के घटी कल गइलू कहाँ ककन में छोरावे तो ककन तो अपनो नदिया में छूटेला ककन कहाँ बा इहे ककनवा घाट है अरे के रोयन जा केने बारू हो बहिलन थो ए बहिनी हैं? ई पुल ह ई पुलिया पर थोड़े ककनवा घाट बा हेनिया जाके देखो ले चला कहाँ बा ककनवा घाट केकरा घर कहू अपना घर के श्रीमान घर के श्रीमान सिमरान बाबू घर के अरे श्री रामपुर गांव बा सिमरान केकर नाम बा उहे गांव के हई हो तो ककनवा घाट हुए बहनी 2 मिनट में कखन ले हम का करम मलाई जाते खातिर 2 रुपया मांगो त दे दो अबे रोत 2 भिख रुपया मांगा हो हां मांगाई ये बहनी तो हम भिख मांगन के पैसे न देना चलेगा का ओकरो जरूरत नहीं थे का हो गई ककनवा घटिया ककनवा घटिया हो कहाँ हो गंगा माई के ऊंची रे अररिया तिवैया एक रोवेल हो गंगा मैया पानी लहरिया तनी छोड़ा तू ता डूबी घासी मार जाती हो ए गंगा मैया पानी लहरिया तनी छोड़ा तू ता डूबी घासी मार जाती हो किया तोरा ए तिवाई नैहर दुखा किया तोरे सासुरा दुखा ए तिवाई किया तो पिया पर देसावा ताही रे दुख रोवे ना ये तो का करी रे का करी गोड़ लग जा
मम्मी जुआ रो तू पटक ले साचिन के आई गइलू कहाँ रहलू बिला गइलू का पूजा पाठ हो गइल का रे होई ना कब तक ताकि रहेगा ओते आवत कॉल ले की हो रे जात ना बस इंतजार करती पुलावा पर ए बच्चा काम ना गाल चल गो रहियो अरे पुलावा पे जाके बौड़िया तर लियो देख ले भाई देख ओए मम्मी आपसे होई पूजा हम ना रहब तो होई हो जैसे सिंदूरा धोवत तरू र अब का कही कच्छी ना री सेनु धोए के बात तू न ते कर रारो पट पट पानी गिर पूजा पाठ न लगा गंगा पूजा में किनारे पाठ गंगा माई नदी ह सब कुलिया माई के तब से कर पूजा हम ना रहब तो कुछ होई गीत गा कौन गीत गीत गा अरे नदिया के बीचे जैसे नैया डोले अब सही मोर सही गाने की ढोले हो आ पानी लेके ना घोर हट राम जी दीदी का करती मोया सूट चारू तेरे खेताड़ी में पानी लागल बा तारा पानी ना मिलल ह ओ घोघा रही से का तू को बिनले पानी हई घोघा मछरी मारे पगोने गोई रहली ह हां अरे तूने दूने पूजा कर जा 11 दूर हो जा बैठ काय की दूर बैठ का में जो रहंगे काय पछवाड़ा धोले ए मेरा धोवाला करिए केमा धोले तनी ए जे आई मारा तो ये ना कहीं के पता ये क्यों मारला केहू तरह पता पता ये क्यों मारला ये ना क्यों लोग कही कन्या आई कुल नाक आ जा नाक हमारे मन सा गंगा माई कहिया पुरईबू गंगा माई कहिया पुरईबू जब हो गंगा मैया मन सा पुरईबू का करना जी जरा सा रौरा तीरे करईबो जानत त बाड़ू थे बैठ के गा द बात के तोर का जब हो गंगा मैया मन सा पुरईबू जब हो गंगा मैया मन सा पुरईबू कराईबू जलसा मैया रौरे घटिया कराई स्कूल जाइनो तेजे लेके गुलाट लिए एका के चुमा चाती कर लिए बबुआ दे ने खोल दे ये कॉकन होला कौन है ना आ जब तक की कॉकन ना खुलेला तब तक समझ के मर्द में से भेंट ना होखेला चुमा चाटी ना चुमा होखेला चाती करबू पनम गच कइबू की हो रे पहले जाके चुतर धोला अपन चुतर धोला कर बाद हा हा करी हा ये मंगला के माई आए नेगवा भूलैया जान अरे नेगवा हम नाउ के आ अथी कइला के हम ना रखी ना बांध ले गाती गाती बांध घती कोई की गोला कह के गंगा माई एकदम बढ़िया सन के जोड़ी के सलामत या सुहाग रात आज मने वाला बात है तो सफल बनई पटरी पर ट्रेन चली कि सफल बनैया निमन से पहुंचई ह काहे के हुए बतेन खाती होता बे तो गोला हमनी के जोड़ जुगुत बनैले रहे एक गंगा माई हमनी के जोर जुगत बनैले रहे है गंगा माई हमर सैया के साथ कबो ना छूटे सातो जन्म हमनी के जी अपन जिंदगी हां एक साथ सातो फेरा होला सातो जन्म के कबहू ना साथ छूटे तोहारा मंगल के ये मांगी गंगा बारे बार ए गंगा मैया दे दो मुझे मंगल का प्यार ए गंगा मैया हो गइल पछी नाच ली जा पछी नाच अब ना आइबो ए गंगा मैया अब ना आइबो मोरा गोड़ावा हो दुखई चुप चल बबरादी होई बकी शादी होई मोर तोरे से बबरादी होई बकी शादी होई मोर तोरे से कल 13 को बिया एगो से पेट भरता एगो भाता वो दाढ़ी बोकावा नतिया के आज हम बताओ तनी मेहर के का करब दबरो कवा के हम चुंगल में फसाल में जी छी तो सीखो ना सको दबरो के हटा नरी नाच सरे तोनी के जोरा में एगो हमनी के ताली पीटे अरे फिर आइबो ए गंगा मैया मार चपा चपा घर बनल बारू मांगला एक हाथ पकड़ कनी बोले के संगे नाचस ताकि गंगा माई देखो कि ना दोनों के प्यार बा कैसन बा अन तबे ना जोल जुगुत बन तबे ना पलंग की हो जोड़ जुगुत बन गेल पलंग हिल जाई ठीक बा हमरा का एरे नाच तना नाच नी गाना गा नाच त कनिया गबो चली मम्मी जी नाच गीत गाना गीत गा के नाच त जा लोटा होकर हाथ धर नाच पे कन्या नाच हाथ धर के नाच के आराम से नाच नाच दे आई जी नाच जी एगो करिया एगो उजर पिया बकरिया किंदना एगो करिया एगो उजर राजा बकरिया किंदना अरे बकरी के दूधवा पी के सुहाग रात आज तो हम मनाए ककन मोर छूर
तोहरा के गाभिन कई देतन सब पेट से हो जे तू हम खुश हो जेती चला चल कनिया हो गई पूजा पाठ गोल अरे फेर आईबू ए दिलई फेर आईबू अपना गोदी के बालकवा मांगे